के मनकों री वातों होबळे अन जमियोड़ी नौकरी मती छोड़जो। हाँ, देखो के सा मनक तो कोई रो कोई परो कई, मनक कई के अठे थारे 12,000 पगार है, मूं 15,000 दऊं, वटे आवरो, तो भैया जाजो मती, अन झाड़के सड़ाए तो झाड़के सड़जो मती। अन री बात हेठों री के हेठ दोरा करे थानी, तो अतरो परो काढ़ियो के, तो 4-6 महीना होको मशीन परा काढ़जो वरे। हाँ, धकान सीजन आवे री है, क्योंकि हमें इतरी मंदी मार्केट है के हेठ थोती धरापोड़ा है, साती होमणा धरापोड़ा है, काऊ करे, पण हेठ नी काढ़े एकता, अण वास्ते थोरे सावधान ने सतर्क रहणो बहुत जरूरी है। हेठ परो के 6 बजे दुकाने आवो, तो 5:30 बजे आवे ने तैयार रहणो। हेठ परो के 11 बजे घरे जाणो, ना के हेठो अजे हावळ करनो, 11:30 बजे घरे जाइयो। घरे हेठोणी परो के, के भाई बे बोल परा के, तो मीठो रस हजमेन पी जाणो। हेठोणी परो के, के बे थाळियां धोजे, तो के रे भाभी सा बे को मूं पूरा वासण परा धोऊं। एड़ी पोजीशन में सतर्क रहणो है थाने, 2-3 महीना री बात है, पछे सीजन आवे के जरा थे थारा मर्जी आवे जेड़ा नखरा परा करजो। बाकी अण मंदी मार्केट में हमें तो को कीधु के, तो हेठ वाट जोईने बैठा है, हेठ मौको भाळे रिया है के करो आदमी रो फॉल्ट देखूं अन करो मूं सोको मारूं। तो देखो के हेठ मौका माथे सोको मारवा तैयार बैठा है, पण थारे एकदम सतर्क रहणो है। थाने हेठों ने मौको नी देणो है, थारे फील्डिंग टाइट लगाई राखणी है। बाकी 4 महीना पूरी सीजन चालू होई गई, जरा मूं थारे सपोर्ट में हूँ। जरा थे हाँ नखरो करजो, हेठो मारे पगार नी परवड़े, मूं बीजी नौकरी भाळूं। बाकी हमें ही ऊपर कीधु के तो भाई बे घरां ती परी सुकई। हाँ, ने घर री ने घाट री। हाँ, पछे वे थाने कोन भरवा वाळा है के वेरा वे हाथ ऊंचा करी। मारे तो अबार आदमी फुल है, मारे तो नौकरी नी। पछे मार्केट में कहता फरी हो, काऊ करो, बाई रा लेख। सावधान रहे, सतर्क रहे।